बिजली गिराए मोला रे, कार्गो जींस। कइसे भकली, काकर इंतजार में बइठे हस? मैं काकरो इंतजार करंव, तोला काय करे बर हे? त बता देबे त का होही? ते इहाँ निकल, अपन रस्ता नाप। रस्ता ल तो नाप दूं मैं, लेकिन ओतका बड़ तोर बाप ह टेप बना हे, तोला शरम नइ लागे रे? अउ का, हमेशा नीत ल गोठियाथंव मैं। हाँ, लेकिन मोर एक काम करबे तब बताहूँ मैं। का काम हे? मोर काम ला करहूँ कहिबे तब बताहूँ। तोर बर तो मैं ठाड़ जिंदा हूँ पगली, बोल। हाँ, त रुक। ओ काय? ए लेटर ए। मोर बर? तोर बर नो हरे हरामी। मोर भकलू बर ए। भकलू बर? हव, अउ एले धर, ओला देना हे तोला। आजकल फोकट म काहीं नइ होत, अतना करत हूँ त एक ठो। चल रे कुत्ता, भकलू ल बताहूँ नहीं तोर खर्री झर्रा दिही अभी। ले भैया ते जा, मोला मारवा नहीं खाने, साला गाय गरवा असन मारथे हो। ले मैं जात हूँ, दे देबे, बाय। का लिखाय तेला पढ़न दे। भकलू, मैं तोर से अब्बड़ मया करथंव, तोर याद में दिन रात पानी कस मच्छर तड़पथंव। अउ मैं ह तोर बिना एक पल नइ रहि सकंव। मोर रहत ले मोर बाप ह तोर काहीच नइ उखाड़ सकय। मैं शादी करहूँ ते सिर्फ तोरे सन करहूँ, नहीं ते अग्नि दवई पी के मर जाहूँ मोर भकलू। जल्दी सोच के बता, नहीं त हो जाबे टकलू। भारी जिगरा वाली टूरी हे। ए मया प्रीत में मरना बेकार हे भैया। मरना त भारत देश के लिए मरो ना, जो आदमी नाम लिहे। ऐसे में तो तोला कुकुर भी नहीं पहचाने। काय खुसुर फुसुर गोठियात हस बे? अबे तोला बताए के बात नो हो। त मिर्गी धर ले रिहिस का बे? त इही बात हे। नहीं बे, कइसे अचानक मोर पेट गड़बड़ असन लागत बे। आत हंव बे मैं। अबे पैंट ला त निकाल ले। हव, ये रखा तो पैसा कौड़ी निकालबे मत साला। अबे काहे नहीं करंव। के पैसा रखे साला जी छुट्टा देखन में। ये का हे बे? लेटर? अच्छा, त ये बात हे। लेटर के संग संग तोरो गेटर निकलही बेटा। अब ठीक लगिस बे। का करत हो बे? अबे भकलू, तैं तोरे से मिलहूँ कहात रहेंव बे। काबर? बहुत बड़ खुशी के बात हे बे। रुक, ते काय सुनत हस मेर बे? भाग बे। साला घुघुआ बरोबर देखत हस, बटर बटर। भकली हा मोला लेटर दे हे। तोला दे हे? बेवफा, दगाबाज, चील, कोकड़ा, कौआ। अबे, मतलब मोला दे हे, तोला दे बर? मोला दे बर? हव, दे ना तबे जल्दी बे। सबसे पहिली ओमा लिखा होही, भकलू मैं तोर से अब्बड़ मया करथंव। भकलू, भकली मोर सन मया करथे बे साला। मैं तोर याद में दिन रात पानी कस, उही में भर गलत लिखा गे, मच्छर लिख दे। तोला आदमी त आदमी, कुकुर भी याद नहीं करत साला। अउ ओमा लिखा हे, मैं तोर बिना एक पल नहीं रह सकंव, मोर रहत ले मोर बाप ह तोर काहीच नहीं उखाड़ सकय। भकली मोर हरे, मोरे रही, ओकर डहर ला देखबे, तोर आँखी ल उखाड़ के फेंक दूँ। मैं शादी करहूँ ते सिर्फ तोरे सन करहूँ। भकली के शादी के बारे में सोचबे त तोर खाल खींच दूँ। बरात लेगबे बेटा, दुल्हन गाड़ी में बैठहूँ। जो ज्यादा बरतिया म तीन पाँच करही त मोर ऊपर छोड़ दे ओला। अउ तोला टूरी उरी के चक्कर में मरना नहीं बतात हंव मैं। बस, का लिखाथे पढ़ के बता। साला मन मोरे से तीन पाँच खेल दिस।